सक्वया वज्रयोगिनी सम्पदा व थुकिया महिमाया विषययात कयाः गोष्ठी जूगु दु। सक्व जेसिसया ग्वसालय् वंगु शनिबाः गोष्ठी जूगु खः। सक्व जेसिसया नायः जयराम श्रेष्ठया सभानाय्सुइ न्ह्याःगु ज्याझ्वलय् मूपाहां कथं शंखरापुर नगरपालिकाया मेयर सुवर्ण श्रेष्ठ झायादीगु खःसा पाहां कथं उपमेयर शुक्रलक्ष्मी श्रेष्ठ, प्राध्यापक डाक्टर चुन्दा बज्राचार्य, राज जोशी, सक्वया इतिहासविद् प्रकाशमान सक्व लगायतया ब्वति दुगु खः। गोष्ठी मेयर श्रेष्ठं वज्रयोगिनी परिसर व सक्व देय्‌या ऐतिहासिक सम्पदात विश्व सम्पदाया धलखय् दुथ्याकेत नगरपालिकां ज्या न्ह्याकाच्वनागु धयादिलसा उपमेयर शुक्रलक्ष्मी श्रेष्ठं सक्वया सांस्कृतिक सम्पदा संरक्षण यायेत नगरपालिकां फुचाःगु ग्वाहालि याना वयाच्वनागु खँ कनादिल। केन्द्र र हाम्रो नेवाः सभ्यताको पनि गोष्ठी सक्वया वज्रयोगिनी परिसरयात विश्व सम्पदाया धलखय् दुथ्याकेगु कुतः यायेमाःगु व वज्रयोगिनीयात आन्तरिक तथा बाहिरी पर्यटन क्षेत्र दय्‌काः सक्वया विकास यायेमाःगु बारे थीथी विज्ञतय्‌सं खँ तःगु खः। अथे स्थानीय सम्पदाविद् व सरोकारवालातय्‌सं वज्रयोगिनीया महिमा व सक्व देशय् दुगु थीथी बाहाबही, हिति, कुण्ड, मणिचूडया इतिहास बारे ध्वाथुइकादीगु खः। यस्तो होस्, अपाङ्ग हिँड्न सकोस्, बुढाबुढी हिँड्न सकोस्।